पवारन पाबोयो वरिया वाहुंदा सारे में सेण सैयद अचे गाडेलियूं गुंदा भिटन भर हुंदा भूंगा भड़ भतार पवारन पाबोयो कई वाहुंदन वस उमर उन डेह जा डोथियुन लिनम लस वलियूं वण फुलारियूं लुलर निंगिया लस आणियो विझन आहुरे संदा टूहन टस मेवा मंजर माखियूं सबके चखिन चस माड़ी वेही मस मलीर विंदे मारवी पवारन पाबोयो कई वस वाहुंदन लथोसी लतीफ चे बधो फन फरन ऊथा कोरीन कुंवरियूं सरतियूं मथा ससन उमर उत अगूंदरी पासे कांध कतन पायर डिनियूं पुठियूं नंढन नोरापन खावड़ खथियूं खासियूं उचूं उत उजन कढियो पेण कहन मलीर घुर्जे मारवी अवां सां मुखातिब थियण जे लाइ असांजे बुजुर्ग ऐं मुंहिंजो ईअं सम्झो माइट चाचो फ़कीर मोहम्मद इस्माइल नवाणी त उनखे गुज़ारिश आहे त अवां सां मुखातिब थिए फ़कीर मोहम्मद इस्माइल नवाणी भलो भलो जूना वाह बाबा वाह साईं वाह बाबा तू काम आवाज बोरे पर में खैर खैर आपको मसलो कोन हल कम पर पेट सबके ठीक है हा शादे जो तो मुझसे से जल महार कुछ से कायम करो मुंह निमाने जे निजरे भेरो को जे भतार साजन तोहां धार ॾिठ में ॾे क्या मजो डाघन ॾेरन डूंगरन टिनी ॾिनम ॾुख हिकिड़े न डाघन ॾेरन डूंगरन टिनी ॾिनम ॾुख से सभई भाई में सुख है कांदा कारण हो सजे डाघन ॾेरन डूंगरन ॾुख न ॾधी पुछा पेर पुनू जो विझा विख वधी ए लिखे ऐं लधी न त पटन केर पंध करे वेठी बुके बाफ झोले झुणक झुनी गई आय मतन उठन थी दुधा पेर धड़ दाफ लंघा लक लती विजे टोडा तड़मंग ताफ ए केर लंघी दी काफी बर बिरे मन पाछो दोक दहलिया जित गोरा हलन गस में 4 साल न चलना थी तंग न्यारे चित इन अड़ागे पंध जी का पाचार पवे पित पिरत सुधी उते सैयद जेका नेशन पए निर्त एदा ससुई वडी सत जा एड़ी पर पंध करे हाणे वरी मुंहिंजो फन ॿियो साईं रबन वाले चवण मुताबिक़ हथ खणियो अगनो करे वर जानी मुंहिंजा जत ए काफ कछाला के चजा मूंखे करण पिया कशरत लताड़ी मूं लत नदी पहण वॾा परबत मुंह प्यादी खां पंध न थे न त चाह उछत मुंह प्यादी खां पंध न थे इहो कहर कयो क़िस्मत पुथी पंहिंजे पघर में भेजी भत कादर मन केचर साईं तूं परवर रखनी पत ऐं सिका बि सावण चई मूं में पुनल न आहे पुजत जॾहिं न भॻी हो त हुजत तॾहिं छपर में थी जूता थिया हथ खणियो हकलूं करे हो तन खे हाणी इश्क मुंहिंजो आप विञायो न त राणियुनि जी राणी इश्क मुंहिंजो आप विञायो सिकी ते थाणी हो त छॾे वियो हेखली मूंखे ॼाणी सुञाणी हो त छॾे वियो निंड में करे पुनल पुॼाणी रुआ रतियूं रतयूं डूंगर ॾियाणी कुले फाटम कंजरो थी पोती पुराणी जितने पेई पट में उते विहाणी सूरनि जी सावण चए त मन मथे मांधाणी पोइ जॾहिं न सैयद थींदो साणी तॾहिं पवंदो साह शरीर में हथ खणियो हकलूं करे मूंखां दोस्त थी विया दूर उठनि ओठियुनि लाइ वञा पई भलूर उठनि ओठीड़नि जा मूंखे ॾस पवनि पिया दूर जबल मुंहिंजे जान ते कढा इश्क अंगूर जान ते इश्क जो वण पैदा थियो जबल मुंहिंजी जान ते कढा इश्क अंगूर के ॾेना के ॾारियूं के पन के पांदूर के पची पुराणा थिया किन ॿिज झलिया बूर के छंडियो पन छाती ते करियो ओघ अरूर के निपुड़ियो नांग जीअं घुटियो विझनि घूर पर ॿार बाफ़ न निकिरे अंदरि कुन कूर हलां त जलां जे वेहां त वहलूर ए सुम्हां त सुख न अचे उथां त अंबूर हली वञे हाड़े मां हेखली हूर डूंगर ॾोरींदे हुनखे हासिल थियो हज़ूर इन्हनि वेलनि मूंखे कीन विञायो ऐं ॼां भरपूर सारी उमिरि सावण ॼां चोटी सुधी चूर पोइ अकुल मत शहूर मुंहिंजा 3 ॾींहं वाह जी ॿुधाए